परम करुणामयी माँ परम कारुणिक प्रभु श्री अरविंद पाद पद्म पवित्र अगस्त मासर यही शुभ संध्यारे अनेक भक्तिपूत प्रणति माँ पाठशाला जोग देथिबा मोर समस्त श्रद्धाई भाई भौणी मानू हृदय अनेक श्रद्धा और सम्मान परिचालन दायित्व रे पुण्य उपस्थापिका सावित्री पाठ जो करुचंती अरश्री को अनेक शुभ आशीर्वाद जो मैंने अंश ग्रहण कले समस्त मोर कृतज्ञता। ये पवित्र प्रभुंकर जन्म मासरे तांकरी रचित गोटे चतुर्दशपदी कविता दि गॉड हेड देवमूर्ति व देव विग्रह ये जो शब्दर पुष्पांजलि तांको चरण रे अर्पण करिया को जाउछि। दि गॉड हेड देवमूर्ति व देव विग्रह श्री अरविंदंकर ये गोटे अनेक सनेट सब श्री अरविंद लिखिछन्ति सनेट सम्राट से ता मध्यरु दि गॉड हेड अर्थात एक देव विग्रह व देवमूर्ति अन्यतम। यह विरल एक सत्य घटना को आधार करी उपस्थापित होइछि। साधारणतः तांकर समस्त सन्नेट तांको निजस्व अभिज्ञता आधारित। श्री अरविंद इंग्लैंड रु स्वदेश प्रत्यावर्तन कले 1893 मसीह तांको प्रत्यावर्तन परे परे से बरोदा राज्य सरकार रे एक सम्मानजनक पदवी रे नियुक्त होइतिले। तांको जीवन रे अनेक अप्रत्याशित घटना घटिछि। तांकर बरोदा अवस्थान रो प्रथम वर्ष रे एक गुरुत्वपूर्ण घटना संघटित होइतिला अत्यंत तात्पर्यपूर्ण। एही संपर्क रे तांकर जने विदग्ध पाठिका उल्लेख करंती once Sri Aurobindo was going in his carriage towards the city from the camp road. As he reached the site of the public garden, there arose a possibility of an accident. He willed that it should be prevented, and immediately a being of light emerged out of him, mastered the situation and averted the accident. This was his first experience. Sri Aurobindo composed a sonnet entitled The Godhead on 13th September 1939. 13 सेप्टेम्बर 1939 मसीह कविताटी आत्मप्रकाश करछि। एकदा श्री अरविंद कार्य उपलक्षे गोटे घोड़ा गाड़ी रे कैंप रोड रु बरोदा शहर अभिमुखे यात्रा करुथिले। हुएत ताहा थिला एक गोडाणिया पार्वत्य पथ उच्च खाल खम भर्ती हितिला। जेतेबेले से शहरर सर्वसाधारण उद्यानर निकटवर्ती हेउथिले हठात एक दुर्घटनार संभावना सृष्टि होला। श्री अरविंद अंतर्दृष्टि प्रत्येक घटनार अभ्यंतर को पर्यवेक्षण करिवारे समर्थ। साधारण दृष्टि रे जहा गुरुत्व शून्य प्रभु असाधारण दृष्टि रे ता अत्यंत गुरुत्वपूर्ण तात्पर्यपूर्ण। तांकरी उक्ति अनुसार प्रभु जहा कहउचंती Nothing happens in the cosmic play without its foreseen place and time. विश्व लीला रे किछि भी घटे नहीं एहार पूर्व निर्दिष्ट समय और स्थान बिना। महाकाल पंजिका रे निर्दिष्ट समय स्थिरीकृत होता है कौन ना कौन सी घटना घटिया पाई एवं ता पाई मध्य स्थान निर्दिष्ट होता है। केउ अपशक्तिर प्रभाव रे हठात घोड़ाटी अमानिया हो उठिला।
पार्वत्य गड़ाणी रे उन्मत्त भाव रे द्रुत गति रे अवतरण करने को से आरंभ कला। तार खुराघात रे भूमि विदीर्ण है। तार जो खुराघात जो भूमि उपर पड़ा भूमि को विदीर्ण कला। ता थिला आसन्न संकटर सूचना। श्री अरविंद को संकटर संभावना कले। हेले स्थिर चित्त स्थित प्रज्ञ श्री अरविंद तांकर दृढ़ इच्छा शक्ति प्रयोग कले। ताहा थिला निश्चित दुर्घटनार पथरोध पाई एक संकल्प। तत्क्षणात एक अलौकिक घटना घटीगला। हठात एक आलोक उज्ज्वल सत्ता तांक मध्यरु आविर्भूत हुई परिस्थिति को नियंत्रण कले। दुर्घटनाटी निजे दुर्गतिग्रस्त होई प्रत्याहृत हो गला। दुर्घटना ही दुर्घटना है। ईश्वर प्रति भाव प्रवणता मिश्रित अनुरक्ति श्री अरविंद केबे अनुभव करि नथिले पूर्वरु। श्री अरविंद से दिन हठात उपलब्धि कले से ऐश्वर्य सत्ता तांको निज भितरु आविर्भूत हुई तांको रक्षा कले। श्री अरविंदर स्पष्ट अनुभव आसिला से सत्ता अन्य कहीं नुह तांकरी अंगरु से आविर्भूत हेले एवं तांको रक्षा कले। यह थिला तांकर दिव्यतार प्रथम अनुभव। से वास्तव अभिज्ञता को आधार करी श्री अरविंद दि गॉड हेड शीर्षक कविताटी रचना करथिले। रचना काल थिला सेप्टेम्बर 13 तारिख 1939 मसीहा पंडिचेरी तपस्या गुहारे रचित होइतिला। माँ कहती एवरी ह्यूमन बीइंग कैरीज हिडन विदिन हिम the possibility of a greater consciousness which goes beyond the bounds of his present life and enables him to share in higher in a higher and a vaster life. Every human being carries hidden within him the possibility of a greater consciousness which goes beyond the bounds of his present life and enables him to share in a higher and vaster life. प्रत्येक मानव सत्ता ता मध्यरे वहन करिथाय बृहत्तर चेतनार एक गोपन संभावना। जो चेतना तार वर्तमान जीवनर समस्त सीमा लंघन करी ऊर्ध्वमुखी हुई ताको एक बृहत्तर जीवन अंशीदार करिबारे समर्थ हुए। मानवीय लीला रे अवतीर्ण होइथिबा श्री अरविंद क्षेत्र रे ताहा ही घटिथिला। स्वयं परमहंस मानव लीला करुथिले। से मानवीय लीला रे होछि गोटे अंश। कवितार प्रथम पदरे श्री अरविंद उल्लेख करुछंती I sat behind the dance of dangerous hooves in the shouting street that seemed a futuristic whim and suddenly felt exceeding nature's grooves in me, enveloping me the body of him. I sat behind the dance of dangerous hooves in the shouting street that seemed a futuristic whim and suddenly felt exceeding nature's grooves in me, enveloping me the body of him. पश्चाते मु थिली उपविष्ट सम्मुखे मो थिला नृत्यरत संकटर अश्रुखुराघात। पश्चाते मु थिली उपविष्ट सम्मुखे मो थिला नृत्यरत संकटर अश्रुखुराघात। कोलाहलमय राजपथ सतयबा थिला अनुगत। भविष्यवादी खियालीर संकेत की भावी विपत्तिर
हठात मु कली आविष्कार त्याग करी मार्ग प्रकृतिर दिव्य एक भव्य कलेवर आवरी मो क्षुद्र शरीर देवसत्ता मो अभ्यंतर रक्षाकर्ता सर्व संकटर पश्चाते मु थिली उपविष्ट सम्मुखे मो थिला नृत्यरत संकटर अश्व खुराघात कोलाहलमय राजपथ सत्यबा थिला अनुगत भविष्यवादी खियालीर संकेत की भावी विपत्तिर हठात मु कली आविष्कार त्याग करी मार्ग प्रकृतिर दिव्य एक भव्य कलेवर आवरी मो क्षुद्र शरीर देवसत्ता मो अभ्यंतर रक्षाकर्ता सर्व संकटर कवितार प्रथम पदरे कवि स्मरण करुछंती विगत दिनर सही अविस्मरणीय विरल घटना अश्वचालित जानर पश्चात भागरे से उपवेशन करिछंती घोड़ाटी गाड़ी को टाणुची पछरे बसिछंती प्रभु सम्मुखरे चालक चाबुक स्पर्शरे अश्व संचालन करुछि पार्वत्य उपत्यकार गड़ाणिया पथरे हठात अश्व माने उत्क्षिप्त हो उठिले उन्मत्त खुराघात भूमि विदीर्ण हो उठिला श्री अरविंद अनुभव करुछंती अश्वर असंजत खुराघात अनागत विपत्तिर संभावना विपदर संकेत पाउछंती प्रभु से खुराघात गोटे संकेत दउछि अनागत विपत्तिर ଯାତ୍ରାରତ ପଥଚାରୀ ମାନଙ୍କର କୋଳାହଳ ରେ ରାଜପଥଟି ମୁଖରିତ ହେଉଛି ସେତେବେଳେ ବହୁ ଲୋକ ସେ ପଥ ଦେଇ ଯାତ୍ରା କରୁଛନ୍ତି କୋଳାହଳ କରୁଛନ୍ତି ଶବ୍ଦାୟିତ ରାଜପଥ ସତେଜ ଯେପରି ଭବିଷ୍ୟବାଦୀର ଖିଆଲର ଅନୁଗତ ଯାହା ଏକ ଅନାଗତ ବିପତ୍ତିର ସଂକଟ ସୂଚକ ରାଜପଥଟି ଶବ୍ଦାୟିତ ହେଉଛି भविष्यवादीर ख्यालर अनुगत जहा एक अनागत विपत्तिर संकट सूचक वास्तव में साधारण मानव मध्य अज्ञात भविष्यत प्रति थाए अहेतुक भय मनुष्य तार भविष्य को भय करे कारण से आगामी पदक्षेप संपर्क में जानी न थाए एवं अज्ञता ही भीतिर कारण ही थाए आगामी संकटर स्पष्ट सूचना कवि को ज्ञात होइछि किछि गोटे अघटन तो निश्चय घटिबाकू जाउछि मात्र तत्क्षणात तांकर एक विस्मयकर उपलब्धि आसीछि तांकर अतीन्द्रिय चेतनाटी सहसा जाग्रत हो उठिला मानवीय प्रकृति चापरु मुक्त होई कवि आविष्कार करिछंती तांको मध्यरु अचानक आविर्भूत हेउछंती एक असामान्य ज्योतिर्मय पुरुष से मानवीय प्रकृति को अतिक्रम करिगले कवि तापर तांकर उपलब्धि आसिला दिव्य उपलब्धि आविष्कार से कले तांको मध्यरु हठात आविर्भूत होउछन जणे ज्योतिर्मय पुरुष भव्य एक दिव्य कलेवर कवि क्षुद्रकाय मानवीय आधार को आवृत करी रही कलेवरटी दिव्य विशाल आ प्रभुंकर जो मानवीय आधारटी क्षुद्र ताकू से आवृत करी से ज्योतिर्मय तनुधारी कविंकर अपरिचित नुहंती से ज्योतिर्मय पुरुष कविंकर परिचित केमती चिन्हले से दिव्य दृष्टि जानी पारे से होउछन अंतर पुरुष प्रभु आमको परोक्षरे सूचई देउछंदी से आमर चैत्य सत्ता सदा जाग्रत से अंतर सत्ता ही व्यक्ति जीवन रक्षाकर्ता आगामीर दिग्दर्शक संभाव्य विपदर सूचना से अंतर्जगत थाईकी दियंती आवश्यक स्थले हस्तक्षेप करी रक्षा भी करती प्रत्येक व्यक्ति सतर्क सूचना आसी थाए आगु कौन विपद आसीबो भितरु थाई से सतर्क करती किछि गोटे संकेत दियंती
ଅସ୍ୱସ୍ତି ବୋଧ ମଧ୍ୟ ହେଇଥାଏ ବ୍ୟକ୍ତିର, କିନ୍ତୁ ସଚେତନ ବ୍ୟକ୍ତିଟି ସେ ଇଙ୍ଗିତକୁ ବୁଝି ସାବଧାନ ହେଇଯାଏ। ଆଉ ଯିଏ ସଚେତନ ନୁହଁ ସେ ସଂକେତକୁ ବୁଝିପାରେ ନାହିଁ, ବିପଦର ସମ୍ମୁଖୀନ ହୁଏ। ତେଣୁ ଏ ପ୍ରଥମ ପଦରେ ସେଇ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ପୁରୁଷ ତାଙ୍କ ଭିତରୁ ଆବିର୍ଭୂତ ହୋଇ ସେଇ ଅବସମ୍ଭାବୀ ବିପତ୍ତିରୁ ତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିଛନ୍ତି ବୋଲି କବି ଉଲ୍ଲେଖ କଲେ। ଆମେ ଦ୍ୱିତୀୟ ପଦଟି ଅଧ୍ୟୟନ କରିବା। Above my head, mighty head was seen, a face with the calm of immortality, and an omnipotent gaze that held the scene in the vast circle of its sovereignty. Above my head, a mighty head was seen, a face with the calm of immortality, and an omnipotent gaze that held the scene in the vast circle of its sovereignty. मम शिरऊर्ध्वे दृश्यमान शक्तिशाली सुविशाल अटे सही शिर, भिन्न एक समुज्ज्वल मुख, अमरत्व प्रभान्वित प्रशांत भास्वर, अनिर्बाण ज्योतिर मयूख, दृष्टिशत शक्तिमानଙ୍କର ନ୍ୟସ୍ତ ଥିଲା ଦୃଶ୍ୟାବଳୀ ପର, ଘଟୁଥିବା ଘଟଣା କ୍ରମରେ ହସ୍ତକ୍ଷେପ ନିଜ ଅଧିକାରେ, ସାର୍ବଭୌମ କ୍ଷମତାର ବଳେ ସ୍ଥାନ ଦେଲେ ଆପଣା ଦ୍ରୁତରେ। ମମ ଶିର ଊର୍ଧ୍ୱେ ଦୃଶ୍ୟମାନ ଶକ୍ତିଶାଳୀ ସୁବିଶାଳ ଅଟେ ସେହି ଶିର, ଅମରତ୍ୱ ପ୍ରଭାନ୍ୱିତ ପ୍ରଶାନ୍ତ ଭାସ୍ୱର, ଭିନ୍ନ ଏକ ସମୁଜ୍ଜ୍ୱଳ ମୁଖ, ଅନିର୍ବାଣ ଜ୍ୟୋତିର ମୟୂଖ, ଦୃଷ୍ଟିଶତ ଶକ୍ତିମାନଙ୍କର ନ୍ୟସ୍ତ ଥିଲା ଦୃଶ୍ୟାବଳୀ ପର, ଘଟୁଥିବା ଘଟଣା କ୍ରମରେ ହସ୍ତକ୍ଷେପ ନିଜ ଅଧିକାରେ, ସାର୍ବଭୌମ କ୍ଷମତାର ବଳେ ସ୍ଥାନ ଦେଲେ ଆପଣା ବୃତରେ। କବି ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଶିରର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଦେଶରେ ଏକ ପ୍ରଶାନ୍ତ ଭାସ୍ୱର ବିଶାଳ ମସ୍ତକ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉଛି। ତାଙ୍କ ମସ୍ତକର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଦେଶରେ ସେ ଆବିଷ୍କାର କରୁଛନ୍ତି ଗୋଟେ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଅଥଚ ବିଶାଳ ମସ୍ତକ। ଆସନ୍ନ ବିପଦର ଆଶଙ୍କା ସେ ମୁଖମଣ୍ଡଳର ଅମ୍ଳାନ ଜ୍ୟୋତିକୁ ମ୍ଳାନ କରିପାରି ନାହିଁ। ଯେଉଁ ମସ୍ତକଟି ତାଙ୍କର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଦେଶରେ ଦୃଶ୍ୟମାନ ହଉଛି, ସେଥିରେ ଭୟର ଚିହ୍ନବର୍ଣ୍ଣ ନାହିଁ। କୌଣସି ବିପଦର ଆଶଙ୍କା ସେ ମୁଖମଣ୍ଡଳର ଅମ୍ଳାନ ଜ୍ୟୋତିକୁ ମ୍ଳାନ କରିପାରିନି। ତା ଭିନ୍ନ ଏକ ସମୁଜ୍ଜ୍ୱଳ ମୁଖ, ଭୀତିହୀନ କାନ୍ତିଯୁକ୍ତ ଶାନ୍ତ ସମାହିତ ସ୍ମିତ ହାସ୍ୟ ସୁଶୋଭିତ। ସେ ମୁଖର ବର୍ଣ୍ଣନା ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି। ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଏକ ଭିନ୍ନ ମୁଖ, ଭୀତିହୀନ କାନ୍ତିଯୁକ୍ତ ଶାନ୍ତ ସମାହିତ ସ୍ମିତ ହାସ୍ୟ ସୁଶୋଭିତ, ଅନିର୍ବାଣ ଜ୍ୟୋତିର ମୟୂଖରେ ତେଜସ୍ୱୀ ବଦନ ଏକ। ଶକ୍ତିମାନ ସେ ପୁରୁଷଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ସମ୍ମୁଖସ୍ଥ ଦୃଶ୍ୟାବଳୀ ପରେ ନ୍ୟସ୍ତ। ସମ୍ମୁଖ ଦିଗକୁ ଚାହିଁଛନ୍ତି ସେହି ଶକ୍ତିମାନ ପୁରୁଷ, ଆଗକୁ ଚାହିଁ ଦେଖୁଛନ୍ତି କଣ ଘଟିବାକୁ ଯାଉଛି। ତୀକ୍ଷ୍ଣ ତେଜିଆନ ନଜରରେ ସେ ଆସନ୍ନ ଘଟଣା ଉପରେ କଟାକ୍ଷପାତ କଲେ। ସେହି ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ଆଗନ୍ତୁକ ଅନୁଭବ କଲେ। ଅବଶ୍ୟମ୍ଭାବୀ ଘଟଣା ଉପରେ ତାଙ୍କର ହସ୍ତକ୍ଷେପ ଆବଶ୍ୟକ। ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ଭାବରେ ଯେ ଆବିର୍ଭୂତ ହେଇଥିଲେ, ସେ ଅନୁଭବ କଲେ ଯୋଉ ଘଟଣାଟି ଘଟିବାକୁ ଯାଉଛି, ଘଟିବ ନିଶ୍ଚୟ, ତାଙ୍କ ହସ୍ତକ୍ଷେପ ଲୋଡୁଛି। ଏହା ତାଙ୍କର ଅଧିକାରଭୁକ୍ତ, ଏ କାର୍ଯ୍ୟ ସେ କରିବେ। ନିୟତିର ନିୟମକୁ ସେ ଉଲ୍ଲଂଘନ କରିପାରନ୍ତି, ଭାଗ୍ୟର ଗତିପଥକୁ ବଦଳେଇ ଦେଇପାରନ୍ତି, କାରଣ ତାଙ୍କର ସାର୍ବଭୌମ କ୍ଷମତା ରହିଛି। ସେଇ କ୍ଷମତା ବଳ ମଧ୍ୟରେ ସେ ଆସନ୍ନ ଘଟଣାଟିକୁ ବଳୟିତ କଲେ, ତାଙ୍କ କ୍ଷମତା ବଳରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କଲେ। ଯୋଉ ବିପଦ ଘନେଇ ଆସୁଥିଲା ତାକୁ ଆୟତ୍ତାଧୀନ କଲେ। ତାଙ୍କ କ୍ଷମତା ଚକ୍ରକୁ ଅତିକ୍ରମ କରି ଆସନ୍ନ ଘଟଣାଟି କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇପାରିଲା ନାହିଁ। ଅବଶ୍ୟମ୍ଭାବୀ ବିପତ୍ତିର କଳା ଛାୟାଟି ଅପସରି ଗଲା।
दैव हस्तरे निजकु न्यस्त करिथिबा असहाय मनुष्य निजर आंत पुरुषंक संधान पाइले समस्त बंधनरु मुक्त ही जीव। नियतिर विधान को व्यतिक्रम करिवार क्षमता केवल सेई आंतर्योद्धांकर अछि। सेई दिव्य पुरुषंकर वर्णना परवर्ती पदरे प्रभु प्रदान करिसंती। ए मनुष्यर भितर जो अंतर्योद्धा अछंती से नियतिर नियम को मध्य भंग करि देई पारंती, भाग्यर विधान को एड़ी देई पारंती। तृतीय पदरे हम पढ़िबा हिज को भली तांकर रूप वर्णना करछंती। His hair was mingled with the sun and breeze. The world was in his heart, and he was I. I housed in me the everlasting peace, the strength of one whose substance cannot die. His hair was mingled with the sun and breeze. The world was in his heart, and he was I. I housed in me the everlasting peace, the strength of one whose substance cannot die. केश तांक थिला विस्तारित समीरण संघात मध्यरे सौरदीप्त समुज्ज्वल करे। हृदय तांक थिला विराजित ससागरा ए सारा जगत। हठात मु कली आविष्कार अलौकिक स्वरूप मोहर। अक्षरंक शांति और आनंद अद्वयंक पराक्रम सर्व। मोर मध्ये निवसंति सत नुहंति से कालर आयत। मोर मध्ये सिए वस्तु सार चिरंतन भास्वर सतार। केशतांक थिला विस्तारित समीरण संघात मध्यरे सौरदीप्त समुज्ज्वल करे। हृदय तांक थिला विराजित ससागरा ए सारा जगत। हठात मु कली आविष्कार अलौकिक स्वरूप मोहर। अक्षरंक शांति और आनंद अद्वयंक पराक्रम सर्व। मोर मध्ये निवसंति सत नुहंति से कालर आयत। मोर मध्ये सिए वस्तु सार चिरंतन भास्वर सतार। से अभिनव पुरुषंकर पुनः वर्णना करने को जाई कवि कहउछंती तांको केशराशि आकाश को आच्छादित करी विस्तारित होइथिला। तांकर केश समग्र आकाश को आच्छन्न करिथिला, विस्तारित होइथिला। एही वर्णनाटी बोमकेश शिवंकर धूर्जटी स्वरूप को प्रतिभात करे। ये जो वर्णनाटी कवि देइचंदी मन पड़े धूर्जटींकर दृश्य। ए वर्णनाटी बोमकेश अर्थ समग्र आकाश जहाँ केश द्वारा आच्छादित। व्योमकेश शिवंकर धूर्जटी स्वरूप को प्रतिभात करे, जहाँ समुज्ज्वल सौर रश्मि स्पर्शरे से केशदाम सुवर्ण वर्ण धारण करिथिला। धूर्जटीकर ए जो केशराशि विच्छुरित होता है गगन व्यापी, ताहा होछि गोटे आसन्न प्रलयर संकेत। प्रलय समय धूर्जटी बोमकेश भाव उभा हुंती आसन्न प्रलयर समय से। एवं ताहा प्रभंजन प्रभाव नभव्यापी आंदोलित होउथिला। समुज्ज्वल सौररश्मि स्पर्शरे से केशदाम सुवर्ण वर्ण धारण करिथिला एवं ताहा प्रभंजन पवन प्रभाव नभव्यापी आंदोलित होउथिला। से विराट विश्व पुरुषंक विशाल वक्ष उपरे समग्र विश्व आधारित थिला। से विश्वाधार समग्र विश्व को से धारण करिथिले। श्री अरविंद तांको देखुचंती दिव्य दृष्टि रे प्रतीत होउथिला से जेपरि विश्वाधारं गगन सदृशं मेघवर्णं शुभांगम। हठात कविंकर उपलब्धि हला से विराट पुरुष
ତାଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେହି ନୁହନ୍ତି, ସେ ନିଜେ ହଉଛନ୍ତି ସେ ବିରାଟ ପୁରୁଷ ଆତ୍ମ ଆବିଷ୍କାର। ତାଙ୍କର ଅନୁଭବ ହେଲା ସେ ବିରାଟ ପୁରୁଷ ତାଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେହି ନୁହନ୍ତି। ସେ ସ୍ୱୟଂକୁ ଅର୍ଥାତ୍ ନିଜର ଆତ୍ମ ପୁରୁଷକୁ ସନ୍ଦର୍ଶନ କଲେ, ନିଜକୁ ସେ ନିଜେ ଦେଖିଲେ। ସେ ସ୍ୱୟଂ ନିଜର ରକ୍ଷାକର୍ତ୍ତା ଥିଲେ। ଜାଣିଲେ ଯେ ତାଙ୍କୁ ଯିଏ ରକ୍ଷା କରିଛନ୍ତି ଅନ୍ୟ କେହି ନୁହନ୍ତି, ସେ ନିଜେ ସ୍ୱୟଂ ନିଜର ରକ୍ଷକ। ସେ ଥିଲେ ଅକ୍ଷୟଙ୍କ ଶାନ୍ତି ଓ ଆନନ୍ଦ, ଅଦ୍ୱୟଙ୍କ ଶକ୍ତି ଓ ପରାକ୍ରମ। ସେ ନିଜେ ଥିଲେ ଅକ୍ଷୟଙ୍କର ଶାନ୍ତି ଆଉ ଆନନ୍ଦ, ଅଦ୍ୱୟଙ୍କର ଶକ୍ତି ଓ ପରାକ୍ରମ। କବି କହୁଛନ୍ତି, ମୋର ମାନବୀୟ ଆଧାର ମଧ୍ୟରେ ଆବାସିତ ସେ ଦିବ୍ୟ ପୁରୁଷ। ମୋର ଏ ମଣିଷ ଶରୀର ଭିତରେ ସେଇ ଦିବ୍ୟ ପୁରୁଷ ହିଁ ବାସ କରୁଥିଲେ। ସେ କାଳାତୀତ, ସେ ସ୍ୱୟଂ ମହାକାଳ। ଜୀବ ମଧ୍ୟରେ ସେ ହିଁ ଶିବ ସତ୍ତା। ସେ ହେଉଛନ୍ତି କାଳାତୀତ, କାଳ ତାଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବ ନାହିଁ। ସେ ସ୍ୱୟଂ ମହାକାଳ, ଆଉ ଜୀବ ମଧ୍ୟରେ ସେ ହିଁ ହେଉଛନ୍ତି ଶିବ ସତ୍ତା। ସତ୍ୟ ବା ଧୂର୍ଜଟି ସେ ଶାଶ୍ୱତ ଚିରନ୍ତନ, ଭାସ୍ୱର ମୂର୍ତ୍ତି ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା, ଜାଗ୍ରତ ସେ ଚିର ମୌନ ଶକ୍ତି। ନିଜକୁ ଆବିଷ୍କାର କଲେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ। ଆମେ ଚତୁର୍ଥ ପଦଟି ଅଧ୍ୟୟନ କରିବା। ଚତୁର୍ଥ ପଦରେ ଯେହେତୁଟା ସନେଟ ଆଉ ଦୁଇଟି ଲାଇନ ଅଛି। The moment passed and all was as before. The moment passed and all was as before. Only that deathless memory I bore. The moment passed and all was as before. Only that deathless memory I bore. ହଠାତ୍ ମିଳାଇ ଗଲା ସେ ମୁହୂର୍ତ୍ତ କାହିଁ, ପୂର୍ବବତ ହୋଇଗଲା ଯାହା ଥିଲା ରହି। ମୃତ୍ୟୁହୀନ ସ୍ମୃତିମାନ ରହିଥିଲା ଜି, ଅକ୍ଷର ଅକ୍ଷର ଭାସ୍ୱର ଚିରନ୍ତନ ସ୍ମୃତି ହୋଇ। ହଠାତ୍ ମିଳେଇ ଗଲା ସେ ମୁହୂର୍ତ୍ତ କାହିଁ, ପୂର୍ବବତ ହେଇଗଲା ଯାହା ଥିଲା ରହି। ମୃତ୍ୟୁହୀନ ସ୍ମୃତିମାନ ରହିଥିଲା ଜି, ଅକ୍ଷର ଭାସ୍ୱର ଚିରନ୍ତନ ସ୍ମୃତି ହୋଇ। ଚତୁର୍ଥ ତଥା ଅନ୍ତିମ ଉପସଂହାରରେ ପ୍ରଭୁ ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାକୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରି ଆସିଥିବା ପ୍ରସଙ୍ଗରେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ସେଇ ବିରଳ ଅଲୌକିକ ଦୃଶ୍ୟଟି ହଠାତ୍ ଅନ୍ତର୍ହିତ ହେଇଗଲା। ପ୍ରଭୁ ନିଜକୁ ତାଙ୍କ ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାରେ ପୁନଶ୍ଚ ଆବିଷ୍କାର କଲେ। ସେଇ ଅନୁଭବ ଥିଲା କ୍ଷଣିକ, ଯୋଉ ଦିବ୍ୟ ଅନୁଭବ ତାଙ୍କର ଆସିଥିଲା ତା ମୁହୂର୍ତ୍ତକ ପାଇଁ ଆସିଥିଲା। ମୁହୂର୍ତ୍ତକ ପାଇଁ କବି ନିଜକୁ ନିଜ ଯଥାର୍ଥ ସ୍ୱରୂପରେ ସନ୍ଦର୍ଶନ କଲେ। ସେଇ ଦେବଲଗ୍ନରେ କବି ଅଳ୍ପ ସମୟ ପାଇଁ ହେଉ ପଛେ ନିଜକୁ ଆବିଷ୍କାର କଲେ, ନିଜକୁ ନିଜେ ଦେଖିଲେ, ନିଜ ସ୍ୱରୂପକୁ ସନ୍ଦର୍ଶନ କଲେ। ପରେ ପରେ ସେ ମୋହନୀୟ ଦୃଶ୍ୟ ଅନ୍ତର୍ହିତ ହେଇଗଲା। ସମୟ ସ୍ରୋତରେ ସେଇ ମହାର୍ଘ ମୁହୂର୍ତ୍ତଟି ହଜି ଯାଇଛି। ଏବେ ବି ହଜି ଯାଇଛି ସମୟ ସ୍ରୋତରେ ସେଇ ମହାର୍ଘ ମୁହୂର୍ତ୍ତ। ଛାଡ଼ି ଯାଇଛି ମଧୁର ସ୍ମୃତିର ପଦଚିହ୍ନ କେବଳ। ସମୟ ଚାଲିଯାଏ, ସ୍ମୃତି ରହିଯାଏ। ତେଣୁ ସେ ମଧୁର ମୁହୂର୍ତ୍ତ ହଜି ଯାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଯାଇଛି ମଧୁର ସ୍ମୃତିର ପଦଚିହ୍ନ କେବଳ। ଅମର ଅମ୍ଳାନ ସ୍ମୃତି ବାରମ୍ବାର ଜୀବନ୍ୟାସ ପାଇ ଫେରି ଆସୁଛି। ଏଟା ଅମର ସ୍ମୃତି, ଅମ୍ଳାନ ସ୍ମୃତି ବାରମ୍ବାର ଜୀବନ୍ୟାସ ପାଉଛି। ବିରଳ ସେ ସ୍ମୃତି ବିସ୍ମୃତିର ଗର୍ଭରେ ବିଲୀନ ହେଇପାରି ନାହିଁ। ଏକ ବିରଳ ସ୍ମୃତି, ସେ ବିସ୍ମୃତି ତାକୁ ଗ୍ରାସ କରିପାରିନି। ଘଟଣା ଘଟିବାର ବହୁ ବର୍ଷ ପରେ କବି ତାକୁ କବିତାରେ ରୂପାୟିତ କଲେ। ଘଟଣା ଘଟିଥିଲା ତାଙ୍କର ବରୋଦା ଅବସ୍ଥାନର ପ୍ରାରମ୍ଭିକ କାଳରେ। ମାତ୍ର କବିତା ରଚିତ ହୋଇଛି 1939 ମସିହାରେ ପଣ୍ଡିଚେରୀ ଧାମରେ। କେତେ ବର୍ଷ ବ୍ୟତୀତ ହେଇଯାଇଛି, ଅଥଚ ସେ ସ୍ମୃତି ଅତୀତ ହେଇନାହିଁ। ବହୁତ ବର୍ଷ ପରେ ସେଇ ସ୍ମୃତି ବାରମ୍ବାର ଫେରି ଆସୁଥିବାରୁ ତାକୁ କବିତାରେ ରୂପ ଦେଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଅସ୍ତିତ୍ୱକୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଭାବରେ ସ୍ୱୀକାର କରିନଥିଲେ ମଧ୍ୟ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ନିଜ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କୁ ଆବିଷ୍କାର କରି ଜଗତକୁ ଏହି ସନ୍ଦେଶ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ଯେ ତଥାକଥିତ
मंदिर तथाकथित मंदिर मस्जिद को जा दरकार नहीं से ईश्वर अस्तित्व को प्रत्यक्ष भाव में स्वीकार कर नथिले किंतु निज मध्य आविष्कार कले एवं आमको यही संदेश प्रदान कर तथाकथित मंदिर मस्जिद गिर्जा गुरुद्वार सीमित परिसर रे से मुक्त पुरुष आबद्ध होई रहंती नहीं आमे तांकु जो क्षुद्र मूर्ति भितर आबद्ध करिचु से विशाल पुरुष से क्षुद्रत्व भितर आबद्ध होइकी रहंती नहीं से मुक्त पुरुष बंदी होंती नहीं सर्वव्याप्त परम चेतनांकर से होचंदी अवस्थान से होचंदी सर्वव्याप्त परम चेतना कोड से अवस्थान करुचंदी इन एवरीथिंग इन एवरी वेइंग से प्रत्येक वस्तु मध्य प्रत्येक सत्ता मध्य ही अवस्थान करती अणु भितर से आणविक शक्ति होकर रही था से विश्वशिल्पी मानव कलेवर रूपी एक दिव्य देवालय निजे निर्माण करी ता मध्य स्वयं स्थित होई रहिचंती से परम होचंती ए विश्वर रूपकार विश्वशिल्पी विश्व विश्वकर्मा से गोटे मानव कलेवर तैयारी करछंती से मानव कलेवर एक मृत्युशील कलेवर भाव नुहे गोटे दिव्य देवालय भाव से निजे निर्माण करिछंती देह देवालय आ ता मध्य काहाकू रखिछंती ना निजे स्वयं से ही परम पुरुष निज तैयारी देवालय निजे अवस्थान करिछंती आपे मंदिर गढ़ी रहिछंती मात्र मनुष्य माने निजे निर्माण करथिबा मंदिर मस्जिद इत्यादि रे उपासना आलरे विभेदर वार्ता प्रसार करी धर्म विद्वेष सृष्टि करुछंती अनेक आगुरु प्रभु किंतु एक आध्यात्मिक क्रांतिर वार्ता प्रदान करिछंती बहुत आगुरु अनेक आगुरु एक आध्यात्मिक क्रांतिर वार्ता प्रदान करिछंती मनुष्य जन्म जन्म धरी खोजी बुलुथिबा से गॉड हेड बा देवमूर्ति बाहरे नहांती अछंती प्रत्येक सतार अभ्यंतर रे मां कहउचंती बिहाइंड द सरो एंड लोनलीनेस बिहाइंड द एम्प्टीनेस एंड द फीलिंग्स ऑफ इनकैपेसिटी देयर इज द गोल्डन लाइट ऑफ द डिवाइन प्रेजेंस शाइनिंग सॉफ्ट एंड वार्म मनुष्यर समस्त दुख और एकांतता वा एकाकित्वर पश्चात पुनश्च तार शून्यता अक्षमता अनुभव पश्चात दिव्य परम उपस्थितिर उष्म कोमल स्वर्णदीप्त उज्जवल आलोक प्रभान्वित होई रहिछि तेबे एहा मध्य सत्य जे आमे जानिबा न जानिबा उपरे भगवान दिव्य उपस्थिति निर्भर करे नहीं आमे जानवा न जान जने साधक मां को दिव्य उपस्थिति को निरंतर अनुभव करने पाई असमर्थ होउथिबा जोगु जीवनटा किपरि निराश और निरानंदमय होई उठुची ता उल्लेख करी मां गोटे चिट्ठी लिखिले एवं परपर लिखिले एते हताशा निराशा निरानंद भितर मध्य तथापि मध्य एपरि किछि रहिथिबार से अनुभव करुछंती जहा तांको पूरा विषादग्रस्त हताश और कातर हो जिबारु रक्षा करुछि सेही हताशा निराशा भितर आशार दीपटीए कोठी जळुछि जे कि बंचिबार राह देखौछि विषादरु मुक्त करी आणुछि हताशा भितर आशावरी सृष्टि करुछि मां तार उत्तर स्वरूप कहिले लिखिथिले चिट्ठी This is because the presence is constant whether or not it is felt, and its protection is constant and effective even when it is not perceived. This is because the presence is constant whether or not it is felt, and its protection is constant and effective even when it is not perceived. यार कारण हेउची तुमे अनुभव करबा न कर दिव्य उपस्थिति नित्य निरंतर रहिछि एवं एपरिकी
ଯେତେବେଳେ ତୁମେ ଏହା ଦେଖିପାର ନାହିଁ ବା ଜାଣିପାର ନାହିଁ ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଏହାର ସୁରକ୍ଷା ନିରନ୍ତର ଓ ଫଳପ୍ରଦ ହୋଇ ରହିଥାଏ। ପ୍ରକୃତରେ ସେଇ ଦିବ୍ୟ ଉପସ୍ଥିତି ହିଁ ଆମକୁ ଓ ଏଇ ଜଗତ ସକଳକୁ ଧାରଣ କରି ରହିଛି, ଯଦିଓ ଆମେ ସେ ସମ୍ପର୍କରେ ସଚେତନ ନହୁ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଗୋଟିଏ କାରିକାରେ ଉଲ୍ଲେଖ କରୁଛନ୍ତି, what the soul sees and has experienced, that it knows, the rest is appearances and opinions। ଆତ୍ମା ଯେତିକି ଯାହା ଅବଲୋକନ କରେ ଏବଂ ଯାହା ସେ ନିଜ ଅଭିଜ୍ଞତାରେ ଅର୍ଜନ କରେ ତାହାକୁ ସେ ଜାଣିପାରେ। ବାକି ଆଉ ଯାହା ଆମେ ଶୁଣୁ ବା ଦେଖୁ ବା ମତାମତ ପାଉ, ବାକି ତକ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ବାହ୍ୟ ରୂପ ଏବଂ ମତାମତ ମାତ୍ର ହେଇଥାଏ। ଏବେ ବି ମନୁଷ୍ୟ ବାହ୍ୟ ରୂପର ଜାଲରେ ଛନ୍ଦି ହୋଇ ରହିଛି। ଅହମିକାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇ ଏକ ଇଷ୍ଟ ଦେବ ସଂସ୍କୃତି ଗଢିଛି। ଇଷ୍ଟ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ନ ଖୋଜିକିରି ଗୋଟେ ଇଷ୍ଟ ଦେବ ସଂସ୍କୃତି ବାହାରେ ଗଢିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ବ୍ୟକ୍ତିଗତ, ଗୋଷ୍ଠୀଗତ ତଥା ଜାତିଗତ ବିଭେଦ ସୃଷ୍ଟି ହୋଇ ଘୋର ଅନିଷ୍ଟ ହିଁ ଘଟି ଚାଲିଛି। ଯେଉଁଦିନ ମାନବ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଶିକ୍ଷାକୁ ଗ୍ରହଣ କରି ପ୍ରକୃତ ଇଷ୍ଟଦେବଙ୍କ ସନ୍ଧାନ ପାଇବ, ସେଦିନ ପୃଥିବୀ ଧାର୍ମିକ ଆତଙ୍କବାଦ ଆଉ ଆତଙ୍କ ରାଜରୁ ରକ୍ଷା ପାଇବ। ଏକ ଧାର୍ମିକ ଆତଙ୍କବାଦ ବର୍ତ୍ତମାନ ଜଗତକୁ ଗ୍ରାସ କରିଛି। ମା କହନ୍ତି, it is always good to look within oneself from time to time and see that one is nothing, but afterwards one must turn one's eyes to thee, knowing that thou art all and thou cannot do all। ମଝିରେ ମଝିରେ ନିଜ ଭିତରକୁ ଦୃଷ୍ଟିପାତ କରି ଦେଖିବା ଭଲ ଯେ ଆମେ କିଛି ନୁହଁ। ଯେତେବେଳେ ନିଜ ଭିତରକୁ ଆମେ ଦେଖିବା ଆମକୁ ଲାଗିବ ଆମେ କେଡ଼େ ନଗଣ୍ୟ। ଯଦି ଯଥାର୍ଥ ଦୃଷ୍ଟିରେ ନିଜ ଭିତରକୁ ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁ ବା ଦେଖୁ, ଆମେ କିଛି ବି କରିପାରିବୁ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ପର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପୁଣି ତୋ ଆଡକୁ ଦୃଷ୍ଟି ଫେରେଇବାକୁ ହେବ ଏବଂ ଜାଣିବାକୁ ହେବ ଯେ ତୁ ହିଁ ସବୁ କିଛି ଏବଂ ତୁ ହିଁ ସବୁ କିଛି କରିପାରୁ। all that transpires on earth and all beyond are parts of an illimitable plan the one keeps in his heart and knows alone। ଯାହା ସବୁ ପୃଥିବୀରେ ଏବଂ ତାହାର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଅଭିବ୍ୟକ୍ତ ହୋଇଛି ସେ ସମସ୍ତ ଏକ ଅକାଟ୍ୟ ଯୋଜନାର ଅଂଶ। ଏ ପୃଥିବୀରେ ହଉ ବା ଆହୁରି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଆମ ଦୃଷ୍ଟିର ବାହାରେ ବିଶ୍ୱଚ୍ଛନ୍ନ ଭାବରେ ହଉ, ଯାହା କିଛି ଅଭିବ୍ୟକ୍ତ ହେଇଛି ତା ପଶ୍ଚାତରେ ଗୋଟିଏ ଯୋଜନା ଅଛି, ଡିଭାଇନ ପ୍ଲାନ ଅଛି। ଜଣେ ତା ନିଜ ହୃଦୟ ଭିତରେ ମଧ୍ୟ ରହିଥାଏ ସେ ପ୍ଲାନ, ଆମେ ଅନୁଭବ କରିପାରୁନା। ଏବଂ ଏକା ସେ ଜାଣିପାରିବ ଯେତେବେଳେ ନିଜ ହୃଦୟରେ ସେଇ ଅନୁଭବକୁ ସେ ଉପଲବ୍ଧିରେ ଆଣିବ। ଅନୁଭବ ଉପଲବ୍ଧି ଭିତରେ ଅନେକ ପାର୍ଥକ୍ୟ ଅଛି। ଅନୁଭବଟା ଗୋଟେ ବାହ୍ୟ ଭାବ, ଉତ୍ତା ନିଆଁକୁ ଛୁଇଁଲେ ଆମ ଦେହରେ ଅନୁଭବ ହୁଏ ଉତ୍ତାପ, ସେଟା ଅନୁଭବ। କିନ୍ତୁ ଉପଲବ୍ଧି ହଉଛି ଆତ୍ମାର, ଆତ୍ମା ହିଁ ଉପଲବ୍ଧି କରେ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ତାହା ଉପଲବ୍ଧି କରିଥିଲେ। ତାଙ୍କ ଯାହାକୁ ଉପଲବ୍ଧି କଲେ ସେ ତାଙ୍କ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ କେହି ନୁହଁ ବୋଲି ସେ ଜାଣିପାରିଲେ। It is when the consciousness develops and becomes more subtle that it comes into a more direct contact with the inner reality of things and gains an awareness of forces। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଶେଷରେ କହୁଛନ୍ତି, it is when the consciousness develops and becomes more subtle that it comes into a more direct contact with the inner reality of things and gains an awareness of forces। ଯେତେବେଳେ ବ୍ୟକ୍ତି ଚେତନା ପ୍ରଗତି ହାସଲ କରେ ଏବଂ ଅଧିକ ସୂକ୍ଷ୍ମ ହୋଇ ଉଠେ, ସେତେବେଳେ ଏହା ବସ୍ତୁ ଅଭ୍ୟନ୍ତରସ୍ଥ ବାସ୍ତବତା ସହିତ ସିଧାସଳଖ ସମ୍ପର୍କରେ ଆସେ ଏବଂ ଶକ୍ତି ସମ୍ପର୍କରେ ସଚେତନତା ହାସଲ କରେ।
ତେଣୁ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହେଇ ଅନ୍ତର ଭିତରେ ଯୋଉ ସତା ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆବିଷ୍କାର କଲେ ଆମେ ଜାଣିବା ମୁଁ ଅନ୍ୟ କେହି ନୁହଁ, ଅହମ୍ ବ୍ରହ୍ମାସ୍ମି, ମୁଁ ସେଇ ବ୍ରହ୍ମ କଣିକା, ମୁଁ ସେଇ ବ୍ରହ୍ମ ଚେତନା, ମୁଁ ନିଜେ ନିଜ ଆତ୍ମରକ୍ଷା କରିବାରେ ସମର୍ଥ। ଏହା ହିଁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଘଟିଥିଲା ଏବଂ ଆମକୁ ସେ ସେଇ ଶିକ୍ଷା ଦଉଛନ୍ତି, ସେଇ ଆନ୍ତର ପୁରୁଷଙ୍କୁ ଆବିଷ୍କାର କରି ନିର୍ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଜୀବନ ଯାତ୍ରା କର, ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥଳରେ ଉପନୀତ ହୁଅ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ବନ୍ଦେ ମାତରମ୍।